आई अरे ऐसी धमाका प्रजन के बैनर तले एक बार फिर आप सबके बीच में सोनू सरगम आप सबके प्रणाम कर रहल बानी और एक भजन के माध्यम से सेवा करे के अवसर मिलल बा। देखिए एक जना बाड़ी जकर पति सीमा पर बाड़न देश के रक्षा में और उनको जौन सुघर देवर बाड़न उ घर के किसान हवन उ कैसे अपने पति के और अपने देवन के बखान कर रहल बाड़ी गीत के माध्यम से कहतड़ी कान्हे बान दुखिया हररा कान्हे बान दुखिया हो कान्हे बान दुखिया हरवा अरे छैला जवान रे बलमा सिपहिया मोरा देवरा किसान रे बलमा सिपहिया मोरा देवरा किसान रे कान्हे बान दुखिया हरवा कान्हे बान दुखिया हो कान्हे बान दुखिया हरवा छैला जवान रे बलमा सिपहिया मोरा देवरा किसान रे बलमा सिपहिया मोरा देवरा किसान रे। क्या बात है सैया जी के माथे टोपी देवरा के पगड़ी सैया जी के माथे टोपी देवरा के पगड़ी देख के जुड़ाई जाला हरी जाला गगरी बलमा सिपहिया मोरा देवरा किसान रे बलमा सिपहिया मोरा